जी पटीदन वेझो ॻोठ हाजी राजा में हींअर मौजूद आहियूं, जितां जो नौजवान 5 साल अॻे रोड हादसे में जेको आहे माज़ूर थी वियो हो, जेको हींअर ताईं जेको आहे बिस्तरे भेड़ो पियल आहे ऐं संदसि इलाज लाइ कंहिं मसीहा जो मुंतज़िर आहे। अचो त वधीक हुन सां ऐं हुनजे घर वारनि सां ॻाल्हि ॿोल कयूं त हुननि जो छा चवणु आहे। ट्रक हादसो थियो मुंहिंजे 5 साल थिया आहिनि। मां ॾाढो इलाज कयो, जेको मूं वटि हो माल मूल घर जी ॼा छा खपाई मां इहो पंहिंजो इलाज कयो, पर मूंखे फ़ाक़ो कोन थियो आहे साईं। हाणे अहिड़ी तकलीफ़ आहे, अहिड़ी तकलीफ़ राति जो निंड बि कोन थो अचे ऐं राडूं खुली वियूं आहिनि, जेको लॻियल आहिनि राडूं ऐं हेठि धड़ में ॾाढा ज़ख़्म थिया आहिनि। डॉक्टर वटि वियो आहियां त हुननि चयो 10-12 लख ॾे त पोइ तव्हांजो इलाजु थींदो। मूं वटि एतिरा बि न आहिनि जेका मां बावेले जी मानी ॿारनि खे पचाई खारायां। जेका तूं मां मदद कंदो आहियां 150 मिलंदो आहे, जेको बि ॻोठ वारा आहिनि वस वारा आहिनि ॾेई वेंदा आहिनि। हू मसे ॿार था थींदा आहिनि। खाने के लिए भी कुछ नहीं है, छोटे छोटे बच्चे हैं। जो ज़मीन थी वो भी बेच दी हमने इसके इलाज के लिए। इसका इलाज करवाएं और 5 साल हो चुके हैं इसको, 4 पाई पे पड़ा, कोई भी नहीं आया हमारी मदद करने के लिए। ना कोई चेयरमैन ना कोई किसी भी नहीं मदद इतनी की थी, ना मेरे बच्चे के इलाज वास्ते। हूँ राडा ही खुल गई हैं, जख्म ही बहुत हो गए। हूँ डॉक्टर बोलते हैं भाई ऑपरेशन है, ऑपरेशन दे भी 10-11 लाख मंगते हैं प्राइवेट। क्या मुतालबा है मां? मेरा ये है भाई इस बच्चे का इलाज ही होया जावे, ते इस बच्चे दे घर दी जगह ही मिल जाए। एक्सीडेंट में इन हेठों धड़ कम छॾे वियो आहे, जंहिं खां पोइ इन अलाह ताला खां पंहिंजो इलाजु करायो आहे। माना इलाज सां को फ़र्क़ु न थियो आहे। डॉक्टरनि चयो आहे त इन ऑपरेशन लाइ 10 खां 12 लख ख़र्च थींदा। इन वटि एतिरी गुंजाइश न आहे त जेको 2 वेले जी मानी माना ॿारनि लाइ माना खाइण लाइ कोन्हे को। बिलावल भुट्टो ऐं जेको आहे वलीअला सिंध, उन खे अपील था कयूं त इन जो सरकारी सतह ते इलाजु करायो वञे, जीअं पंहिंजे पेरनि ते हली ॿारनि लाइ 2 वेले जी मानी कमाइण जो वसीलो थिए। इन जो पोरियत उमर दराज़ ऐं संदसि घर वारनि जूं ॻाल्हियूं ॿुधियूं। हिननि जो चवणु आहे त 5 सालनि खां बिस्तरे ते पियल ई नौजवान जेको आहे पंहिंजे घर जो गुज़र सफ़र करण लाइ बि तमामु परेशान आहे, त संदसि इलाज ते 10 खां 12 लख ख़र्च जेको अचे थो उहो कीअं करे सघंदो। हिननि सिंध गवर्नमेंट खां मुतालबो कयो आहे त हिन नौजवान जो इलाजु जेको आहे सरकारी ख़र्च ते करायो वञे, त जीअं ही पंहिंजी ज़िंदगी जेका आहे बहितर गुज़ारे ऐं पंहिंजे बच्चनि जो गुज़र सफ़र करे सघे। कैमरामैन हाकिम जोयो सां गॾु साजिद जोयो, टाइम न्यूज़ पटीदन।